वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम स्पेशल टॉक में आऊँ आहियां जो मेज़बान फयाज़ कुरैशी। नाज़रीन, मुल्क में तकरारी कैनालुनि वारे मामले ते जिते एहतजाज जो सिलसिलो जारी है, ख़ुसूसन जेका ट्रांसपोर्ट जो सिलसिलो बंद थियल है ऐं CCI जो इजलास भी हिन वक्त जारी है। वज़ीर अज़म जी सदारत हेठि 8 रुकनी जेको CCI जो इजलास जिते थी रहियो आहे, उन में चइनी सूबनि जा वॾा वज़ीर शरीक आहिनि। अहिड़ी तरह सां 3 वफ़ाक़ी वज़ीर जंहिंमें अमीर मुक़ाम ख्वाजा आसिफ़ ऐं इसहाक़ डार बि इन इजलास में शरीक आहिनि। अहिड़ी तरह सां 25 खां वधीक जेके महिमान आहिनि जेके उन्हनि खे बि हिन इजलास में मदऊ कयो वियो आहे। अहिड़ी रीति CCI जो जेको बुनियादी मक़सदु जिते 6 नुकाती एजेंडा आहे, उन में ख़ासि जेका एजेंडा आहे तकरारी कैनालुनि जो जेको ख़ात्मो, उन हवाले सां सिंध हुकूमत जो मौक़िफ़ ऐं मुतालबो आहे, जंहिंजे करे जेको हुकूमत खे जेको 2 मई खां इजलास अॻुवाट जेको घुराइणो पइजी वियो, छाकाणि जो मुल्क जो जेको समूरो जेको रसद जो जेको निज़ाम आहे उहो बंदि थियल आहे, ट्रैफ़िक बंदि आहे, कार्गो सर्विस बंदि आहे। अहिड़े तरह सां माण्हुनि जो मुतालबो आहे त तकरारी कैनाल जेसीं ताईं ख़तमु न थींदा तेसीं ताईं इहो एहतजाज जारी रहंदो ऐं एहतजाज जो जेको ख़ात्मो इन बुनियाद ते थींदो जो CCI जो जेको फ़ैसिलो साम्हूं ईंदो ऐं मिनट्स जो जेको लेटर जेको उन्हनि मुतालबो कंदड़ जेके धुरियूं आहिनि उन्हनि खे हथ में न मिलंदो तेसीं ताईं इहो एहतजाज जारी रहंदो। त इन सां गॾोगॾु हिक पासे जेको एहतजाज वारो सिलसिलो आहे ऐं पाणी वारो मामिलो आहे, तकरारी कैनालुनि जो मामिलो आहे, ॿिए पासे सिंध तास वारो मामिलो मुआदे वारो मामिलो आहे जंहिं ते भारत हठ धर्मी करे रही आहे। अहिड़ी तरह सां पहलगाम वारो जेको मामिलो आहे उन ते पिणु जेको भारत पारां जेका पाकिस्तान जे मथां इल्ज़ाम तराशी कई वई आहे। त इन इशू ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। असांखे जॉइन कयो टेलीफोन लाइन ते सीनियर सहाफ़ी तजज़ियेकार शाहीन कुरैशी साहब। शाहीन साहब, आपको प्रोग्राम में वेलकम करते हैं। थैंक यू फयाज साहब, थैंक यू। अच्छा शाहीन साहब, इस वक्त जब हम प्रोग्राम हमारा जब लाइव चल रहा है तो वज़ीर अज़म की सदारत में CCI का इजलास भी जारी है। 6 नुकाती जो एजेंडा है उसमें सबसे सर फहरिस्त जो है वो जो मुतनाज़ा तकरारी जो कैनाल हैं उन पर जो है वो बातचीत होगी। सिंध का ये मुतालबा है कि ये कैनाल का जो मंसूबा है वो ख़त्म किया जाए, क्योंकि वो दरियाए सिंध पर किसी भी कैनाल को बर्दाश्त नहीं करेंगे। इस हवाले से मैंने इंट्रो में भी जिक्र किया कि पूरा सिंध सरापा एहतजाज है। तो क्या समझते हैं कि ये जो इजलास जारी है इसमें कोई ब्रेक थ्रू आने की उम्मीद नज़र आ रही है, या जिस तरह देर का शिकार बनने वाला ये CCI का इजलास तकरीबन 15 महीने से जो आइन की नराफ़ी करते हुए CCI का इजलास भी नहीं बुलाया वज़ीर अज़म साहब ने, और फिर ये जो सूबे के मुतालबात मसाइल थे उन पर भी बातचीत जो है वो रुकी रही। तो आज ये फोरम जिसका इजलास हंगामी बुनियादों पर कुछ रोज़ कबल कर लिया गया और इजलास जारी है, तो समझते हैं कि ये मसला अब अफ़ाम तफ़हीम की तरफ जाएगा, या जो एहतजाज करने वाले हैं उनके मुतअद्दिद मुतालबात हैं जिनमें सर फहरिस्त तो कैनाल का ख़ात्मा है, और दूसरी जानिब जो मुतालबा है वो ये है कि जो कारपोरेट फार्मिंग के तहत ज़मीनें दी गई हैं वो भी वापस ली जाए। हेलो जी जी जी, देखिए जी, ये मामला जो है एक्चुअली शहबाज शरीफ की हुकूमत में एक कमज़ोर वज़ीर आज़म अपने आप को शो करते हुए, और सियासी तौर पे वैसे भी उनके अंदर कोई गहराई और गिराई नहीं है, क्योंकि वो ज़्यादातर इस्टेब्लिशमेंट को खुश करने की तरफ मायल रहते हैं। तो उन्हें ये समझ नहीं था कि ये जो है सिंध के दरियाए सिंध और सिंध धरती, और क्या अगर पानी बंद करने या उसका शेयर लेने का कोई भी मंसूबा बनेगा तो ये जिंदगी मौत का सवाल बन जाएगा, और ये कोई इतना आसानी से हजम न होने वाली ऐसी कोई तब इम्कान ही नहीं था कि कोई इसको एक्सेप्ट कर लेगा। लेकिन जितना ताखीर की गई और वैसे भी आइन की खिलाफ वर्जी की गई कि जो है उसको किस तरह इस आइन में वाज़ेह किया गया कि उसके अंदर जो है ना कॉमन उसका है इजलास जो है वो इकट्ठा जो है होना चाहिए आइन के तहत, लेकिन वो तो मजाल ही नहीं है कि वो सुने किसी की बात। तो उनको ये था कि शायद मिलिट्री इस्टेब्लिशमेंट सबको मना लेगी, फुसला लेगी। और मैं आपको बताता हूँ, आपके भी प्रोग्राम में और भी मेरे सिंध के दोस्तों के प्रोग्राम में जब ये SIFC बनी थी, जब से मैं तमाम इंटरव्यूज में कह रहा था कि जब कॉर्पोरेट फार्मिंग और ये ज़मीन जो है और हाथों में जाएगी तो ये तज़ाद बहुत शिद्दत से सामने आएगा, क्योंकि उस वक़्त भी इसको जो है जनरल आसिम मुनीर और उस वक़्त के जो है मुख्तसर 16 माह की हुकूमत के, नहीं बाजवा साहब तो पहले कर गए थे जो भी कर गए थे, लेकिन जब फिर 16 माह की हुकूमत आई है शहबाज शरीफ की, तो वो सिपा सालार की इतनी तारीफ करते रहे। और SIFC के जो इजलास हुए तो उसके अंदर
یہ کافی نہیں ہوتا کہ آپ جو ہے صوبائی وزراء اعلیٰ کو بلا لیں. پاکستان کی جتنی سیاسی قوتیں ہیں جو میٹر کرتی ہیں ان کی شمولیت ہی سے اتنے بڑے بنیادی فیصلے ہو سکتے تھے. یہ تو نہیں ہو سکتا کہ اگر آپ یہ دیکھیں کہ جو ہے مراد علی شاہ جو ہے اس اجلاس میں ایک میں بابل تو جو ہے سی سی آئی کا اجلاس ہی کوئی نہیں کیا گیا جو آئین کے خلاف ورزی ہے. لیکن اس کے بعد بھی آپ دیکھیں کہ جتنی تاخیر کی گئی اس کا رد عمل جو ہے سندھ کے اندر بہت شدت سے ہوا, کیونکہ سندھ کے لوگ یہ سمجھنے میں حق بجانب ہیں کہ پانی کی تو کمی آلریڈی ہے, اور اگر یہ نہریں بن گئی اور بیچ میں سے وہ پانی چرا لیا گیا تو اس کا کوئی سندھ کا کوئی مستقبل نہیں ہے. پھر تو سندھ کیسے قبول کر لے گا زندگی اور موت کا جب سوال پیدا ہو جائے. تو اس کو بڑا آسانی سے لے لیا اور یہ سوچ لیا شہباز شریف نے کہ جنرل عاصم منیر ہی سنبھال لیں گے. تو وہ ممکن نہیں ہوتا کہ جنرل عاصم منیر ہو یا کچھ ہو, کیونکہ یہ معاملات پھر ہاتھ سے نکل جاتے ہیں, اور ایسا نہیں ہو سکتا تھا کہ اس کو کوئی دبا سکے یا کچھ کر سکے. تو میں یہ سمجھتا ہوں کہ یہ دیر آئے درست آئے والی بھی بات نہیں ہے. جہاں تک آپ نے امکان کی بات کی ہے تو اس کے اندر تو دیکھیے ان کی تاخیر سے یہ ہوا ہے کہ سندھ کے اندر, میں خود چونکہ پنجاب سے ہوں مجھے پتا ہے کہ سندھ میں سیاسی بیداری ہمیشہ رہی ہے. میں نے ماشاء اللہ کے دور میں بھی دیکھا, 83 کی ایم آر ڈی کی تحریک میں بھی دیکھا. تو جب ہم یہاں آتے تھے اور انٹیریئر سندھ میں بھی جاتے تھے, کسانوں موری کا ابھی ہم نے جو ہے دیکھا کہ کس طرح جو ہے گن شپ ہیلی کاپٹروں سے کیا ہوتا ہے کیا نہیں ہوتا. تو لیکن ہم نے دیکھا تھا کہ یہاں پر سیاسی شعور ہے. اگر ہمیں سندھی تو سمجھ آتی تھی, لیکن جن لوگوں کو سمجھ نہیں آتی تھی وہ بھی دیکھتے تھے کہ جونی جو بھٹو شہید کا نام ہے, ضیاء الحق کا نام ہے, یعنی پالیٹکس ریسٹورینٹ میں بھی ہوتی تھی, جبکہ وہاں 10 روپے کی جو ہے فلم دیکھتے تھے پنجاب میں بیٹھ کر وی سی آر پہ. تو ہم یہ سوچتے تھے کہ یونیورسٹی کے طلباء کا بھی فرق ہے اور جو ہے نوجوانوں کے علاوہ سیاسی شعور بہت ہے. تو یہ ہمارے جو ہے نا ایلیٹ کلاس اور حکمران اور اسٹیبلشمنٹ ان باتوں کو سمجھتی نہیں ہے کہ یہ معاملات قومی سطح کی اہمیت کے حامل ہوتے ہیں, اور اس میں مشاورت کے ساتھ ہی کوئی چیز جو ہے اس کو روبہ عمل لایا جا سکتا ہے. لیکن اگر اس طرح دھینگا مشتی کریں گے تو پاکستان کے حالات دیکھیے, اقتصادی بدحالیاں چل رہی ہیں, اور جو بھی قرض لے کے 1 ارب کی گارنٹی, 2 ارب ڈالر کی گارنٹی, 4 ارب کی کر کے ابھی ہم ان بادلوں سے بھی باہر تو نہیں آئے ہیں. وہ بادل تو ہمارے سروں پہ ہیں, اور ان کے نتیجوں میں جو مہنگائی ہے ان میں عوام الناس کے لیے تو کچھ ابھی تک سکون کا سانس نہیں ہے, 2 وقت کی روٹی نہیں ہے, کوئی مہنگائی کا خاتمہ نہیں ہے. اب آپ اس میں فگر ورک کرتے جائیں کہ جی اتنا ہو گیا اور اتنا ہو گیا, عوام نے اس کا کیا کرنا ہے. تو ان تمام حالات میں دہشت گردی اپنے عروج پر ہے. سیاسی طور پر یہاں پر جب تک پی ٹی آئی ہوئی ہے, پی ٹی آئی نے قوم کو مزید ڈیوائڈ کیا, اس کے اندر بھی ہماری اسٹیبلشمنٹ کا بدقسمتی سے بہت ہی زیادہ اہم رول رہا ہے کہ جس طرح جو ہے بانی پی ٹی آئی کی سیاست کو لانے کا اور اسے چڑھانے کا, وزیر اعظم بنانے کا فیصلہ کیا, اس دوران میں بھی ملک کی اقتصادیات بیٹھ گئی, باہمی جو ہے اعتماد ختم ہو گیا, ڈائیلاگ کا جو ہے کلچر ختم ہو گیا, نفرت کی سیاست جو ہے وہ بام عروج پہ پہنچ گئی. تو جہاں معاشرے میں اتنا کھینچا تانی ہو اور وہاں پہ مشاورت بھی نہ ہو, تو آپ یہ سوچیں کہ یہ ہم ایسے فیصلے کروا لیں گے تو اس طرح کارپوریٹ فارمنگ کیسے ہوگی. میں نے تو ماہرین سے بھی بات کی ہے, تو ماہرین تو اوپنلی یہ کہتے ہیں کہ پانی جو ہے اس طرح کچی نہر میں تو سارا ہی جذب ہو جائے گا, خاص طور پر ریت میں, ریگستان میں. جی ریگستان میں وہ جذب ہو جائے گا, اس کا کوئی امکان ہی نہیں ہے. اور اگر آپ اس کو کہیں پونڈ بنا کر یا کوئی اس طرح گہرے علاقے بنا کے ان میں ڈالیں گے, اس کی کیا کاسٹ آئے گی, یہ عملی طور پر ممکن نہیں ہے. تو ایسی نہ سیاسی طور پر ممکن ہے. کیا یہ بہتر نہ ہوتا کہ یہ جو زمین جہاں آپ تقسیم کر رہے ہیں, جن جن صوبوں کے اندر وہ تقسیم ہے, وہاں بے زمین جو ہیں ہاریوں کو, کاشتکاروں کو, ان کو کرتے, اس پول کے ذریعے جو ہے کارپوریٹ فارمنگ کرتے, تو ان کی شمولیت سے
اس پروجیکٹ کسانوں کو شامل کیا کامیابی جاتا، آبادگاروں کو شامل کیا جاتا، زمینداروں کو شامل کیا جاتا تو یہ فیض مند ہو سکتا تھا مقامی لوگوں کو۔ مگر شاہین صاحب ہمیشہ ہم اگر جائزہ لیں تو مسلم لیگ نون نے جب بھی حکمرانی کی ہے ان کے دوران اس طرح کے مسائل آ جاتے ہیں جس میں عوام میں اشتعال آتا ہے، تو اس وقت جو سندھ کی جو صورتحال ہے اس میں اشتعال جو پیدا کیا گیا ہے اس میں بھی مجھے یہ لگتا ہے کہ نون لیگ کی حکومت کی کہیں نہ کہیں کوتاہی ہے۔ آج سندھ میں جو جمہوریت کے حوالے سے جو 17 سال گزرے ہیں اس پر بھی تنقید کی جا رہی ہے، پاکستان پیپلز پارٹی نے قربانیاں بھی دی اس کے برعکس، مگر اب ان کی کارکردگی پر بھی بدترین شکل جو ہے وہ دیکھی جا رہی ہے، ان پر بھی تنقید کی جا رہی ہے۔ تو یہ تھیوری تو نہیں ہے کہ ایسا عمل اختیار کیا جائے کہ جو بڑے عرصے کے بعد جو ملک میں جمہوری عمل جو تسلسل کے ساتھ جاری رہا تو پھر اس کے لیے رکاوٹیں بھی پیدا کی جائیں۔ لیکن میں تو یہ سمجھتا ہوں کہ پاکستان کے عوام کو بالآخر فیصلہ کرنا ہے، لیکن میں ایک جمہوریت پسند صحافی کے طور پہ، ایڈیٹر کے طور پہ یہ سمجھتا ہوں کہ کون سی سیاسی جماعتیں ہیں جنہوں نے جمہوری پاکستان کے لیے، آئین کے لیے اور آئین کی بالادستی کے لیے اور عوام کے حقوق کے لیے جدوجہد کی ہے، اور کون جو ہیں وہ ایجنسیوں کے ذریعے، حمید گلو کے ذریعے آئے ہیں اور دیگر کے ذریعے آئے ہیں، جنرل باجوہ کے ذریعے آئے ہیں۔ تو وہ لوگ، ان کا نہ ماضی، نہ ان کا کوئی پروسیس جمہوری تھا، نہ ان کی سیاست جمہوری تھی، نہ ان کی سیاست عوام کے لیے تھی۔ یہ اعلان کرتے رہے ہیں، ضیاء الحق کی تعریف جو ہے نواز شریف کرتے رہے ہیں، اور وہ جو ہے اپنی عمر کی دعائیں دیتے رہے ہیں۔ یہی حال جو ہے عمران خان کا رہا کہ وہ کہتے تھے کہ اتنا جمہوری جرنیل ہی نہیں دیکھا۔ اور اس ساری صورتحال میں پاکستان کی پڑھی لکھی یوتھ کو اور وہ لوگ جو انٹرنیٹ کے دور میں پیدا ہوئے ہیں، انہیں جب تک ریئلسٹیکلی انالیسس کرنے کے ابجد نہیں آئے گی، الف بے جیم دال نہیں سمجھ آئے گی، اور وہ اپنا رول ادا کرنے کے لیے نہیں آئیں گے۔ حالانکہ شہید محترمہ بینظیر بھٹو نے میثاق جمہوریت جب کیا تھا تو اس بات کا ادراک کر لیا گیا تھا کہ سیاسی جو قوتیں ہیں وہ اب ماضی کی غلطیوں کو ختم کریں گی اور عوام کے فیصلے اور جمہوریت کے رستے پر چلتے ہوئے جو جس طرح سے عوام کی جو مطالبات ہیں اس کے مطابق فیصلے کیے جائیں گے۔ لیکن سیاست اس میں تو ایسا نہیں ہوا تھا کہ جب بی بی کی شہادت کے بعد جب بہت بڑا شوق تھا پورے ملک کے لیے، اور ملک میں ایسی ایسی باتیں ہو رہی تھیں اور رد عمل بہت شدید تھا، کیونکہ بھٹو شہید کے بعد جنہیں پنڈی میں پھانسی پہ لٹکا دیا گیا، اس کے بعد بی بی شہید جو ہے وہ بھی پنڈی میں جب شہید ہوتی ہیں تو اس کا رد عمل بہت شدید تھا۔ اگر اس میں زرداری جو ہیں، آصف علی زرداری پاکستان کھپے کا نعرہ نہ لگاتے تو وہ حالات کچھ سے کچھ ہو جاتے تھے، کیونکہ ایسے ہی واقعات ہوتے ہیں جن میں قومی قیادت کا یا جو ہے بصیرت سے معاملات کو سلجھانے والا۔ لیکن کیا ہوتا ہے کہ وہ ابھی وہ بی بی کا جو چارٹر آف ڈیموکریسی تھا اور 5 مین وزارتیں جو ہیں جس میں خارجہ وزارت خزانہ جو ہے ڈار صاحب کے حوالے تھی، اس کے اندر حسن اقبال بھی تھے، اس میں سعد رفیق بھی تھے، خواجہ آصف بھی تھے، کون نہیں تھے؟ لیکن آپ نے جب جنرل کیانی نے آپ کو اشارہ دیا آپ حکومت سے نکل کے باہر بیٹھ گئے۔ تو یہ تو بے وفائی جو ہے اس شروع کی گئی ہے چارٹر آف ڈیموکریسی سے۔ کیا ہوا جب جا کے آپ کالا کوٹ پہن کے سپریم کورٹ میں چلے گئے؟ تو یہ سب کی تاریخ سامنے ہے، لیکن عوام الناس کو اب فرم اور ایک مضبوط موقف جو ہے اس کو اختیار کرنا پڑے گا کہ بین نہیں چلے گا۔ پاکستان کے حالات اتنے سیچوریشن پہ جا چکے ہیں کہ پاکستان کے عوام کو بھی اپنا، ٹھیک ہے یہ تو ہم کہتے ہیں کہ اسٹیبلشمنٹ اور تمام ادارے اپنی اپنی حدود میں رہ کے کام کریں، لیکن پاکستان کے عوام کو جس طرح سندھ کے لوگوں نے جب انہوں نے اپنے مسئلے کے اوپر آواز بلند کی تو اتنی توانا آواز بن گئی ہے کہ وہاں پر خود بخود لوگ پہنچ رہے ہیں، کوئی ٹرانسپورٹ نہیں دے رہا، بغیر کسی دعوت کے خود بخود پہنچ رہے ہیں۔ شاہین صاحب بریک کا وقت ہوا چاہتا ہے تو میں بریک پر جاؤں گا۔ ظاہر ہے یہ عوام کا مطالبہ ہے، جہاں عوام پہنچ رہے ہیں تو ان کو حکمرانوں کو یہ سوچنا چاہیے کہ عوام کے مطالبے پر جو ہے وہ لبیک کہنا چاہیے تھا اور کہنا چاہیے بھی۔ بہرحال وٹو داکڑی نینڈی سائی
प्रोग्राम में ॿीहर भलीकार असां ॻाल्हि कई थिए तकरारी कैनालुनि वारो मामिलो ऐं CCI इजलास में हिन वक़्तु वज़ीर अज़म शहबाज शरीफ़ जिते असांजो प्रोग्राम ऑन एयर थी रहियो आहे त शहबाज शरीफ़ साहब CCI इजलास जेको आहे उनजी सदारत करे रहियो आहे 8 रुकनी हिन इजलास में 4 सूबाई वज़ीर अला अहिड़ी तरह सां 3 वफ़ाक़ी वज़ीर जिन में इसहाक डार साहब अमीर मुकाम साहब ऐं ख्वाजा आसिफ साहब भी शरीक आहिनि ऐं ख़ासि तौर ते 6 नुकाती जेका एजेंडा आहे जंहिंमें सर फ़हरिस्त जेका सिंध जे तकरारी कैनालुनि वारो मामिलो जेको आहे उन ते फ़ैसिलो थियणो आहे। हालांकि थियणु त ईअं खपंदो हुयो त हुकूमत अचण जे शर्ती 3 महीननि जे दौरान इहो CCI जो इजलास थिए हा त जेके मुख़्तलिफ़ जेके इशूज़ जेके साम्हूं अचनि था उन्हनि ते सूबनि खे पंहिंजो मौक़िफ़ रखणु घुरिजे हा ऐं मौक़िफ़ रखी ऐं पंहिंजा मुतालबा जेके आहिनि वफ़ाक़ आॾो रखी उनखे मञराइण या पंहिंजी ॻाल्हि करण जी जेका फोरम आहे उन ते उन्हनि खे मौक़ो मिले हा। पर लाॻीतो 15 महीननि ताईं इजलास न थियण सां न सिर्फ़ु जिते ख़दशा वधिया उते तकरारी कैनालनि वारो जेको मामिलो आहे उन पिणु अहिड़ी सूरत हाल इख़्तियार कई जो हाणे हुकुमराननि जे लाइ ख़ुदि जेका मुश्किल सूरत हाल बणियल आहे। बहरहाल देर आयत दुरुस्त आयत हुकुमराननि खे इन ॻाल्हि जो ख़्यालु आयो त अवाम जा मुतालबा सूबनि जा मुतालबा उन्हनि खे ॾिसणु ऐं ॿुधणु लाज़मी हूंदो आहे ऐं पंहिंजी होड पंहिंजे अक़ल मुताबिक़ फ़ैसिला करण बजाए अवाम जे आवाज़ खे बि सुञातो ऐं ॿुधो वेंदो आहे। हिन वक़्तु जिते वज़ीर अज़म जी सदारत हेठि इजलास जारी आहे उते सिंध सॼी सरापा एहतजाज बणियल आहे। बबरलू में बि एहतजाज जो सिलसिलो जारी आहे। वकील अॻुवाण हुजनि या सियासी अॻुवाण हुजनि समूरनि जो मुतालबो इहो आहे त तकरारी कैनालुनि वारो मामिलो जेको आहे उन ते फ़ैसिलो वापसि वठी ऐं नोटिफिकेशन जारी कयो वञे त अहिड़े क़िस्म जा जेके तकरारी मामला जेके आहिनि उन्हनि ते ॿीहर कंहिं क़िस्म जी अॻुभराई न कई वेंदी। असां सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि कराची बार जा जनरल सेक्रेटरी ऐं ऑल सिंध लॉयर्स कमेटी जा कन्वीनर रहमान कोराई साहब। रहमान साहब तव्हांखे प्रोग्राम में भलीकार। साईं वॾी महिरबानी। साईं अॼु इजलास जारी आहे वज़ीर अज़म जी सदारत हेठि छा था सम्झो अॼु ब्रेक थ्रू थियण जा इम्कान नज़र अचनि था? हिकु पासे ज़ाहिर इहो एहतजाज आहे ऐं एहतजाज कंदड़ वकील हुजनि सियासी कारकुन हुजनि समूरा इहे मुतालबा करे रहिया आहिनि बल्कि सिंध जो अवाम जेको पंहिंजो पाण मुरादो हिन एहतजाज में शिरकत करे रहियो ऐं अवाम जो जोश ॾिसी इहो अंदाज़ो लॻाए सघिजे थो त माज़ी जी जेका जिदोजहद हुजे MRD जी मूवमेंट हुजे या अॼु तकरारी कैनालुनि वारो जेको मामिलो आहे उन ते एहतजाज थी रहियो आहे त इहो अहसासु ॾियारे रहियो त अवाम पाण मुरादो पंहिंजे इशूज़ ते न सिर्फ़ु आवाज़ु बुलंद करे थो बल्कि अहिड़े जेके तनाज़े वारा जेके मामला आहिनि तकरारी जेके मामला आहिनि उन्हनि ते पंहिंजे नाराज़ जो इज़हार बि कनि पिया था। बहरहाल देर आयत दुरुस्त आयत 2 मई बदिरां अॼु इहो इजलास हिन वक़्तु हली रहियो आहे। छा सम्झो था ब्रेक थ्रू थियण जो इम्कान नज़र अचे थो? सभिनि खां पहिरियां त मां तव्हांजे चैनल जो जो घुराईंदो आहियां त तव्हां लम्हा ब लम्हा असांखे कवरेज बि ॾिनी आहे ऐं गॾोगॾु इन सां इहा ख़ुशाइनी ॻाल्हि आहे त इन इशू खे काफ़ी 12 खां 13 ॾींहंनि जी डिले खां पोइ सीरियसली टेकअप कयो वियो आहे। 2 मई खां पहिरियां जेको इन्हनि जी तारीख़ हुई उन खां पहिरियां हंगामी बेसिस ते इजलास घुराइनि ते अगरि बहस थी रही आहे प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान जी ज़ेर सदारत मां सम्झां थो हिननि जो डेफिनेटली अॼु को न को रिज़ल्ट ईंदो। हाणे ॻाल्हि जेकी सम्झण जी आहे उहा इहा आहे त असां पंहिंजे ॿियनि मुतालबनि सां बि गॾु वेठल आहियूं पर हीउ हिकिड़ो अहिड़ो नुक़्तो असांजी पूरी ऑल सिंध लॉयर्स एक्शन कमेटी जी तरफ़ां हुयो त इन ते कंसेंसस सां अगरि नोटिफिकेशन अचे थो त असां फर्दर पोइ हिननि शयुनि खे पंहिंजी ऑल सिंध लॉयर्स कमेटी में खणी ऐं डायलॉग्स कंदासीं त अॻिते छा असांजो लाइ अमल आहे छो जो कॉर्पोरेट फार्मिंग जो इशू वरी गवर्नमेंट ऑफ सिंध सां गॾु हूंदो ऐं नंबर 2 पंजाब में हुनजो हिकिड़ो ॿियो इशू आहे जेको पंजाब गवर्नमेंट सां थींदो पर असां हुन में सिंध में वरी पीपल्स पार्टी खे इन्वॉल्व कंदासीं त हिननि ज़मीननि ते पंहिंजो लाइ अमल ऐं पंहिंजे वफ़द सां असां सां ॻाल्हाइनि। सही पर नोटिफिकेशन ॾाढो इम्पोर्टेंट आहे इन खां अलावा ॿियो को डायलॉग फर्दर प्रोसीड नथो थी सघे। सही। अच्छा रहमान साहब ज़ाहिर हिकु त ज़ाहिर अहम मुतालबो मुख्य मुतालबो त तकरारी कैनालनि जो ख़ात्मो ऐं इन जे हवाले सां नोटिफिकेशन जेको आहे उहो जारी कयो वञे। मुख़्तलिफ़ मुतालबा ॿिया बि हुया जंहिंमें 26वीं आइनी तरमीम जे हवाले सां बि वकीलनि जो मुतालबो साम्हूं आयो। अहिड़ी तरह सां जेके कॉर्पोरेट फार्मिंग वारो जेको मुतालबो आहे जीअं तव्हां ज़िक्र कयो त उहो सिंध हुकूमत सां सुलाड़ियल आहे। उहे पंहिंजो हुकुम या पंहिंजे जेके जारी कयल जेके ज़मीनुनि जे हवाले सां हुकुमनामा आहिनि उहे वापसि बि जेके वठी सघनि था त सम्झो था त हीउ जेको पहिरियों जेको मुतालबो जंहिं ते
वकील बरादरी सिंध जे अवाम हुजे या सियासी कारकुन हुजे उनखे कामयाबी जेकॾहिं हासिल थी त उनखां पोइ ज़ाहिर ॿिया जेके मुतालबा आहिनि उहे बि ज़ाहिर इंतिहाई अहम आहिनि। सम्झो था त उन ते जेको सिंध हुकूमत इहा घुर थी करे त हाणे जेको एहतजाज आहे उहे रस्ता खोलिया वञनि। सम्झो था त हिन मसइले जे हल खां पोइ रस्ता खोलिया वेंदा ऐं जेके मुतालबा आहिनि उन्हनि खे मरलेवार जेको हुकूमत आॾो रखियो वेंदो या इहो एहतजाज जेको आहे उनजो तसलसल जारी रहंदो ऐं जेको जेके रोड रस्ता जेके बंदि कया विया आहिनि इहे न खोलिया वेंदा। साईं ॾिसो फ़िलहाल को अहिड़ो नोटिफिकेशन आयो न आहे, न ई उनजी का तस्दीक थी आहे। अञा मीटिंग अवां पाण जेको सवाल उथारियो त प्राइम मिनिस्टर साहब अञा मीटिंग में ई आहिनि जी ऐं ॿिया मेंबर्स बि जेके काउंसिल फॉर कॉमन इंटरेस्ट जा आहिनि उन्हनि शइ खे प्रोसीड करे रहिया आहिनि। हींअर नोटिफिकेशन खां पोइ पहिरें ॾींहं खां वठी आख़िर ताईं असांजो कंसेंसस इहो आहे त असां ऑल सिंध लॉयर्स कमेटी जी जेके बि हिते नुमाइंदा मौजूदु आहिनि उन्हनि जी मीटिंग कॉल करे वठंदासीं। उहो इजलास ज़ेरे सदारत कराची बार जे ऐं जेके ऑल सिंध जा चेयरमैन आहिनि उन्हनि जे अंडर में थींदो ऐं उन खां पोइ असां फ़ैसिले जो लाइ अमल कन्वे कंदासीं गवर्नमेंट खे, प्रोविंशियल ऐं फेडरल ॿिन्हिनि खे। फर्दर जीअं 24 अमेंडमेंट आहे, पीका अमेंडमेंट आहे, उन्हनि ते नेगोशिएशन ऐं प्रपोज़ल्स कहिड़ा बहितर थियंदा बिकॉज़ ट्रांसपेरेंसी अपॉइंटमेंट जी ॾाढी ज़रूरी आहे। सही फिल फोर अगरि इहे शयूं नथियूं थियनि त उन्हनि जो वे आउट छा आहे, सही उन्हनि ते फर्दर डेलिब्रेशन्स कीअं करे सघजनि थियूं। पर कॉर्पोरेट फार्मिंग हिकु अहिड़ो इशू आहे जेको जंहिंजे करे इहे किनाल ठाहिया था वञनि, इहो इंटर कनेक्टेड इशू आहे, इन खे ईअं नज़र अंदाज़ नथा करे सघूं। जेसि ताईं ॻाल्हि आहे दरवाज़ा ऐं रस्ता खोलण जी त उहे रस्ता ॾिसो टेबल टॉक हले पई त इहे रिलैक्स आहिनि शयूं, पर मेन मरकज़ी धरणो ऐं साइड धरणा अञा हटिया न। कुझु देरि में जीअं नोटिफिकेशन ईंदो वफ़द सां ॻाल्हियूं थींदियूं, ऑल सिंध लॉयर्स एक्शन कमेटी जी मीटिंग थींदी, पोइ असां ओपनली अची प्रेस कॉन्फ्रेंस करे पंहिंजो इहो मैसेज गॾोगॾु कन्वे करे वठंदा। अच्छा, इन में इहा इंतिहाई अहम ॻाल्हि आहे जीअं तव्हां ज़िक्र कयो त ॻाल्हियूं हलनि पियूं त हुकूमत जो राब्तो आहे, ॻाल्हियुनि ॿोलियुनि जो सिलसिलो जारी आहे। ॾिसो ॻाल्हियूं नथियूं हलनि, मुंहिंजो चवण जो मक़सदु इहो हो त जेके हिते नॉर्मल सिटीज़न्स आहिनि, सिविलियंस आहिनि, लोकल ट्रांसपोर्ट आहे ऐं पब्लिक ट्रांसपोर्ट आहे उहा हले थी, बाक़ी जेके कार्गोज़ आहिनि उहे बंदि आहिनि। हाणे जीअं ई उहे ॻाल्हि कंदा बजाए असांखे वरी की अहिड़े पासे खणी वञनि त जंहिंमें मसइलो जेन्युइनली हल न थियो आहे, विच आई डाउट हू हींअर जेन्युइनली मसइले खे हल करे रहिया आहिनि, हींअर जेन्युइनली डेलिब्रेशन। वी ट्रस्ट द गवर्नमेंट, छो जो अवाम जी जेकी सालमियत आहे हिन मुल्क जी सालमियत हूंदी आहे। हींअर जॾहिं हुननि हंगामी बेसिस ते इजलास घुरायो त असां बि एक्सपेक्ट कयूं था हू हिन शइ खे पंहिंजी रिआया सां कनेक्ट करे ज़रूरु हल कंदा, हिन अवाम खे ॿुधंदा त जीअं असां फर्दर उन्हनि सां गॾु उन्हनि जे वफ़द सां वेही हिननि शयुनि खे रिज़ॉल्व करे सघूं। अच्छा रमन साहब, हुकूमत जे तरफ़ां को अहिड़ो राब्तो कयो वियो आहे, को अहिड़ो फोकल पर्सन या काबीना जो को मेंबर जंहिं राब्तो कयो हुजे हिन हवाले सां का अॻबराई थी आहे? तक़रीबन ॾिसो प्रोविंशियल ऐं पहिरियां बि थी चुका आहिनि, कुझु कॾहिं इन्विटेशन ते ॿिए बेसिस ते, पर अॼु जी मीटिंग खां पोइ आई एम श्योर त को न को वफ़द ई हुननि जो नोटिफिकेशन खणी ईंदो, राब्तो कंदो, अची पूरी ऑल सिंध लॉयर्स कमेटी सां वेही ॻाल्हि ॿोल करे हिन मामले खे अॻिते रिज़ॉल्व कंदो। अच्छा, जिते पाण इहे ज़ाहिर ॻाल्हि कयूं था त हुकूमत मां इहा उमेदु आहे त हू ईंदा ऐं ॻाल्हियूं ॿोलियूं कंदा, पर ज़ाहिर इहो बि वकीलनि जो मुतालबो जिते तव्हां कॉर्पोरेट फार्मिंग जी जेका ॻाल्हि कई आहे त सम्झो था त उनखे बाद ताईं पेंडिंग करे सघिजे थो, जेको बुनियादी तरह सां जेको तकरारी कैनाल वारो जेको मामिलो आहे उन हवाले सां का अॻबराई थी सघे थी? जी सर, ॾिसो इन शयुनि में बिल्कुलु तव्हां हिन खे ईअं ॾिसो त कुझु न कुझु मामला अहिड़ा हूंदा आहिनि जेके वफ़द सां गॾु ई टे थी सघनि था। हाणे वफ़ाक़ ऐं प्रोविंशियल जो गॾियल कयो थो, ॿियो जॾहिं कॉर्पोरेट जो इशू आहे, कॉर्पोरेट में असां वी आर होपफुल त पीपल्स पार्टी हुन शइ खे सम्झंदी त अवाम हिन शइ खे रिजेक्ट करे छॾियो आहे। इहे केनाल इहे ज़मीनूं ॾियणु माना ईअं सम्झो त केनाल जी बुनियाद खे ज़िंदा रखणु आहे। सही, माना वकील इहो चाहिनि था त जंहिं शइ जो बुनियाद जेको फसाद जी जड़ आहे उनखे ख़तमु थियणु खपे। जी जी जी, बिल्कुलु बिल्कुलु। अच्छा, ही ज़ाहिर जिते एहतजाज वकीलनि जो जारी आहे त उते कुझु शकी माण्हुनि जे हवाले सां बि ॻाल्हियूं साम्हूं आयूं, मुख़्तलिफ़ जेके माण्हू गिरफ़्तारी जे हवाले सां बि ॻाल्हि साम्हूं आई, जिन वटि नक्शा बि हुया, त अहिड़े क़िस्म जा थ्रेड जेके आहिनि उहे बि मौजूदु आहिनि। त इन हवाले सां हुकूमत इंतिज़ामिया सां का ॻाल्हि ॿोल थी त अहिड़े क़िस्म जूं जेके हरकतूं साम्हूं अचनि थियूं या अहिड़ा माण्हू अचनि था विच में त उन्हनि ते नज़र रखण जे हवाले सां ज़ाहिर वकीलनि जी बि ज़ाहिर कोशिशि हूंदी त अहिड़े क़िस्म जा मामला जेके उन्हनि खे रोकण जे हवाले सां का ॻाल्हि ॿोल? इन्हनि शयुनि ते असां हुकूमत खे आगाही ॾिनी आहे, प्रेस कॉन्फ्रेंस कयूं आहिनि, बशमूल मुंहिंजे असांखे थ्रेट्स ओपन बि आहिनि, ॻाल्हियूं आहिनि, पर हाणे इन्हनि शयुनि खे अगरि कंसीडर कंदासीं त असां पंहिंजे कॉज़ खे अचीव कोन करे सघंदासीं। हाणे इहा स्टेट जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे सिक्योरिटी ॾियणु, पूरे हिन धरने खे सिक्योरिटी ॾियणु, पर
हुन सिक्योरिटी ॾियण जो मतिलबु इहो न आहे त तव्हां अचो ॿिए मक़सद सां ऐं तव्हां जेको आहे सो अटैक कयो या क्रैक डाउन कयो। उन्हनि खे परे खां हिननि सभु शयुनि खे मैनेज करिणो आहे ऐं इहे मैसेजिस कन्वे थियनि। कल बि नक्शा वग़ैरह निकिता त असां SHO जे हवाले उन माण्हू खे उन तमामु डॉक्यूमेंट्स खे करे छॾियोसीं। अच्छा, ज़ाहिर ही जिते हिन वक़्तु CCI जो इजलास जारी आहे उन में सिंध जी नुमाइंदगी सिंध जो वॾो वज़ीर करे रहियो आहे। सम्झो था त वॾो वज़ीर जेको पंहिंजो मौक़िफ़ रखे थो उनखे CCI में उहा मोट मिली सघे थी इतफ़ाक़ राय सां फ़ैसिलो थियण जे हवाले सां सम्झो था त मुमकिन आहे, हालांकि अक्सरियत ऐं जेको अक़लियती बुनियाद ते फ़ैसिला थींदा आहिनि CCI में। ॾिसो सर, हींअर फेडरल गवर्नमेंट, पंजाब गवर्नमेंट, इन ॿिनि में पीपल्स पार्टी जो ऐं PMLN जो गठजोड़ आहे। अगरि पंजाब गवर्नमेंट मां पीपल्स पार्टी रिफ्रेंड करे थी त उते बि हुननि जी गवर्नमेंट वञी सघे थी। फेडरल गवर्नमेंट में रिफ्रेंड करे थी त उते बि परेशान थींदा। जॾहिं एतिरी कोलिशन स्ट्रॉन्ग आहे, हिक ॿिए सां हू हली रहिया आहिनि त हिकु पोइ माइनॉरिटी जो सवाल ई पैदा नथो थिए। पोइ सूबनि खे उन्हनि जी ऑटोनॉमी ऐं वाटर रिसोर्सिस खे या ॿियनि रिसोर्सिस खे पब्लिक रेफरेंडम सां ॾिसणो पवंदो, छा पब्लिक इन ते राज़ी आहे या न आहे। ईअं न थींदो त 1 यूनिट जे टाइम ते जेके इशूज़ थिया उन्हनि इशूज़ जी मद्देनज़र रखी तव्हां इग्नोर करे छॾियो। डेफिनेटली वफ़ाक़ खे उन्हनि शयुनि खे मद्देनज़र रखंदे CCI में खे काउंटर कंदे शयुनि खे रिज़ॉल्व करणो पवंदो। अच्छा, आख़िरी हिकिड़ो सवाल वठंदासीं रहमान साहब तव्हां खां त ज़ाहिर यकीन आहे, उमेद आहे त इहे मामला जेके हल थी वेंदा ऐं वफ़ाक़ असांजे जेके सिंध जा जेके ग्रीवेंसिस आहिनि उन्हनि ते असां सां इतफ़ाक़ बि कंदो, इन मामले खे अफ़ाम तफ़हीम सां हल करण जी कोशिशि कंदो। पर सम्झो था त किथे किथे हिकिड़ी ख़दश हुजे थी त किथे ईअं न थिए जो असांखे नाकाम करण जी कोशिशि कई वई ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध में हुक्मरान आहे, वफ़ाक़ जी इतादी आहे, हमेशह तव्हांजो मुतालबो रहियो आहे त अगरि जेकॾहिं तकरारी कैनाल वारो मामिलो जेकॾहिं हल नथो